अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अभी आप सुन रहे हैं मधुबनी से चंद्रकला म्यूजिक की प्रस्तुति। डीजे शिव नारायण। सुन ससुरा जाए से पहिले अखन अपने सब सुन रहल छी बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट के। दे दय जान। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान, जहरवा दे दय जान। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। दुआ करह भगवान से, दुआ करह भगवान से मोर जल्दी निकले पारान। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। डीजे शिव नारायण। ससुरा जाए से डीजे पहिले बिट्टू मलंगिया मधुबनी। हथाबा में मेहदीरा जा जइबू, हमारा के रहनी भुला जइबू। दोसरा के होके जिंदगी में अगिया तू हमारा लगा जइबू, अगिया तू हमारा लगा जइबू। हथाबा में मेहदीरा जा जइबू, हमारा के रहनी भुला जइबू। दोसरा के होके जिंदगी में अगिया तू हमारा लगा जइबू। हमारा के गहर समझलू हो, हमारा के गहर समझलू हो। दोसरा के आपन बना के सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। डीजे शिव नारायण। ससुरा जाए से पहिले अखन अपने सब सुन रहल छी बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट के। राइटर धीरज के बात हो, पल में दिलू विसार हो। दिलीप सिलोचन के रानी बनैलू आपन यार हो, बनैलू आपन यार हो। राइटर धीरज के बात हो, पल में दिलू विसार हो। अनिका राज के रानी तू बनैलू आपन यार हो। सोहन कृष्ण के काहे हो, सोहन कृष्ण के काहे हो भूल गहिलू जान हो। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। सुन ससुरा जाए से पहिले जहरवा दे दय जान। 77 837 38 0।